ए की जो जर्नी की बात करेंगे हम 10 साल पहले हमने जर्नी स्टार्ट की थी प्रेडिक्टिव ए के साथ प्रेडिक्टिव ए आपको बताता है कि कौन से कस्टमर्स कन्वर्ट होने वाले हैं अगर आप कॉमर्स साइट रन कर रहे हैं जेनरेटिव ए आपको सर्विस एजेंट को ऑटोमेटेड रिस्पॉन्स प्रोवाइड करता है वेन वी टॉक अबाउट जेनरेटिव ए आई इट्स ह्यूमन एंड ए आई टूगेदर जो मार्केटर है उसको बताता है कौन से सेगमेंट्स टारगेट करने चाहिए गवर्नमेंट ज़्यादा इंटरस्ट दिखा रही है इस तरह है के टूल्स है कि यूज कर सब तो ज्यादा गल प्राइवेसी को लेकर बहुत चीज़ें आ जाती है फिर आएगी लोगों का डाटा इनासिक्योर है या नहीं है जब ई आई की बात करेंगे तो एनालिटिक्स है इट गिव्स यू ओवरऑल हेल्थ ऑफ ऑर्गेनाइजेशन सिटीजन सर्विस कैसे परफॉर्म कर रही हैं उनको लेके वी हैव आउट ऑफ द बॉक्स सोल्यूशन ए आई भी देखा जाए डेटाबेस सिस्टम है जब डेटा जो इनका उस वर्किंग शुरू करता है जो नमें लोग ने उन्हना कि, किस तरह फायदा करता अगर आप नई कंपनी है याटैबलिश बैंक है या फाइनैशियल इंस्टीट्यूशन है या मैन्यूफैक्चरिंग कंपनी ऑटो इंडस्ट्री है सोल्यूशन बिल्कुल सेम है तो आप डे वन से आप सेल्सफोर्स डिप्लॉय कर सकते हैं अपना बिजनेस ऑटोमेट कर सकते हैं अगर आप किसी भी कंपनी से बात करेंगे तो दे वॉन्ट टू इम्प्रूव देयर बॉटम लाइन डू मोर विद पीपल मेक दैम मोर प्रोडक्टिव सो वी थिंक ईच ऑफ ऑर्गेनाइजेशन इन इंडिया और ग्लोबली नीड्स ए आई सोल्यूशन ਸਸਿਕਾ ਲ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸੌਫਟਵੇਅਰਾਂ ਦੀ ਅਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹਾਂ ਵੀ ਹਰ ਦਿਨ ਜਿਵੇਂ ਜਿਵੇਂ ਜਾਤ ਹੋ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਲੋਕ ਖੁਦ ਵੀ ਖੈਰ ਬਹੁਤ ਚੀਜ਼ਾਂ ਯੂਜ਼ ਕਰਨਾ ਸਿੱਖ ਚੁੱਕੇ ਨੇਗੇ ਪਰ ਜਦੋਂ ਗੱਲ ਕੰਪਨੀ ਵੇਸ ਤੇ ਜਾਂ ਫਿਰ ਕਈ ਇੱਕ ਵੱਡੇ ਸਟਰਕਚਰ ਦੀ ਆ ਜਾਂਦੀ ਆ ਉੱਥੇ ਸੰਭਾਲਣ ਵਾਸਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਲੋਕਾਂ ਦੀ ਵੀ ਲੋਡ ਹੁੰਦੀ ਆ ਏਆਈ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਨਵੋਲਵ ਹੋਇਆ ਤੇ ਏਆਈ ਦੇ ਨਾਲ ਚੀਜ਼ਾਂ ਆਸਾਨ ਵੀ ਹੋਈਆਂ ਨੇਗੀਆਂ ਇਹਦੀ ਜੇ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ ਤਾਂ ਜ਼ਰੀਏ ਕੀ ਕੀ ਬਣ ਰਹੇ ਨੇ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਸਰ ਨਾਲ ਨਿਸ਼ਾਨ ਜੀ ਨੇਗੇ ਅ ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੰਪਨੀ ਦਾ ਵੀ ਜੇ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਕਿਉਂਕਿ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਦੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਪ੍ਰੋਜੈਕਟਸ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾਹਰੀਆਂ ਕੰਪਨੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਇਨਵੋਲਵ ਹੋ ਕੇ ਉਹਦੇ ਸਟਰਕਚਰ ਦੇ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਨਿਸ਼ਾਨ ਜੀ ਏਆਈ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜਦੋਂ ਸਮਝਦੇ ਹਾਂ ਹਰ ਇੱਕ ਫੀਲਡ ਦੇ ਵਿੱਚ ਏਆਈ ਦਾ ਆਪਣਾ ਆਪਣਾ ਰੋਲ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਜੋ ਟੂਲ ਹੈਗਾ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਗਵਰਨਮੈਂਟ ਸਟਰਕਚਰ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆ ਜਾਂ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਸਟਰਕਚਰ ਨੂੰ ਵੀ ਹੈ ਕਿ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇਨਵੋਲਵ ਹੋ ਕੇ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੋ ਸੇਲਸਫੋਰਸ 99 ਮੇ ਸਟਾਰਟ ਹੋਈ ਥੀ ਐਂਡ ਅਬੀ ਨੰਬਰ 1 ਸੀਆਰਐਮ ਸੋਲੂਸ਼ਨ ਪ੍ਰੋਵਾਈਡਰ ਹੈ ए की जो तो जर्नी की बात करेंगे हम दस साल पहले हमने जर्नी स्टार्ट की थी प्रिडिक्टिव ए के साथ प्रेडिक्टिव ए आग आग आपको बताता है कि कौन से कस्टमर्स कन्वर्ट होने वाले हैं अगर आप कॉमर्स साइट रन कर रहे हैं कौन से लीड्स ज्यादा कन्वर्ट होने वाली हैं डिपेंडिंग अपॉन एंगेजमेंट प्लेटर्न बाइंग पैटर्न तो प्रिडिक्टिव ए का वो वाला स्कोप था आजकल जमाना है जनरेटिव ए के लिए जनरेटिव ए आपको सर्विस एजेंट को टोमेटेड रिस्पॉन्स प्रोवाइड करता है वेन वी टॉक अबाउट जेनेटिव ए आई इट्स ह्यूमन एंड ए आई टूगेदर जो मार्केटर है उसको पताता है कौन से सेगमेंट्स टारगेट करने चाहिए और वो नेचुरल लैंग्वेज में भी आप लिख सकते हो कि आइंस्टाइन कौन से सेगमेंट्स चंडीगढ़ में आ, कार बाइंग सेगमेंट्स हो सकते हैं तो इट इज सिंपल प्लेन इंग्लिश लैंग्वेज में आप आइंस्टाइन से पूछ सकते हो अगर कॉमर्स की बात करें तो प्रोडक्ट पोर्टफोलियो को कैसे किया जाए कैसे इमेजेस बढ़ाए जाए मार्केटर अगर कैंपेन बना रहा है तो ईमेल कैसी बनाई जाए तो आप जितने भी रेपिटेटिव टास्क देखोगे उसका ऑटोमेशन सेल्स फोर्स आपको हेल्प कर सकता है आ, ये सर टूल अलग अलग वर्किंग दिया है ਚਾਹੇ ਆਪਾਂ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਫ ਸਟਰਕਚਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਲਈਏ ਜਾਂ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਲਈਏ ਕਿਉਂਕਿ ਸਟਰਕਚਰ ਤਾਂ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਬੇਸ ਇੱਕ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦਾ ਹੈਗਾ ਆਪਣਾ ਬਟ ਦੇਖਿਆ ਜਾਵੇ ਕੰਮ ਲੋਕਾਂ ਲਈ ਕਰਨਾ ਹੈ ਗਵਰਨਮੈਂਟ ਕਿੰਨਾ ਕਿ ਜ਼ਿਆਦਾ ਇੰਟਰਸਟ ਦਿਖਾ ਰਹੀ ਹੈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਟੂਲਸ ਨੂੰ ਹੈ ਕਿ ਯੂਜ਼ ਕਰਨ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕਿਉਂਕਿ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਗੱਲ ਪ੍ਰਾਈਵੇਸੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਬਹੁਤ ਚੀਜ਼ਾਂ ਦੀ ਆ ਜਾਂਦੀਆਂ ਫਿਰ ਆ ਜਾਂਦੀ ਕਿ ਲੋਕਾਂ ਦਾ ਡਾਟਾ ਜਿਹੜਾ ਸਿਕਿਓਰ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਹੈ ਸੋ ਹਮਨੇ 2 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲੇ ਆਪਣੀ ਪਬਲਿਕ ਸੈਕਟਰ ਯੂਨਿਟ ਲਾਂਚ ਕਰੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਹਮਾਰੇ ਪਾਸ ਆਊਟ ਆਫ ਦਾ ਬਾਕਸ सॉफ्टवेयर uh, मॉड्यूल्स हैं और सोल्यूशन मॉड्यूल्स हैं जो गवर्नमेंट यूज कर सकती है अपनी सिटीजन सर्विसेज इम्प्रूव करने के लिए जब ए की बात करेंगे तो एनालिटिक्स है इट गिव्स यू ओवरऑल हेल्थ ऑफ ऑर्गेनाइजेशन, सिटीजन सर्विसेज कैसे परफॉर्म कर रही हैं उनको लेके वी हैव आउट ऑफ दॉक्सलूश ज्यादातर जो लोग नया बिजनेस शुरू कर रहे हैं उन्होंने कि फायदेमंद क्योंकि ए आई भी देखा जाए एक डेटाबेस सिस्टम है जिसे डेटा जो इनबिल्ट उस तो वर्किंग शुरू करता है जो नमें लोग ने किस तरह फायदा करता करे तो अगर आप नई कंपनी है याबलिश बैंक है या फाइनैशियल इंस्टीट्यूशन है सोल्यूशन बिल्कुल सेम है तो आप डे वन से आप सेल्स फोर्स डिप्लॉय कर सकते हैं अपना बिजनेस ऑटोमेट कर सकते हैं एंड ट्रस्ट इज नंबर वन वैल्यू ट्रस्ट इज बिल्ट इन टू द सोल्यूशन यू स्पोक अबाउट डेटा प्राइवेसी ए आई मॉडल नॉट टर्निंग टॉक्सिक उसके लिए सेल्स फोर्स ने ट्रस्ट uh, लेयर बनाई है जिससे कि टॉक्सिसिटी ना हो ए में and it helps the business to grow become more profitable ek cheez jo samajh mein tusi company te kai hor vi alag alag companies ne jo facility de riyan ne gayi ai nu lage but zyada tar log kai var ki karde ne ki exemplary taur te vi chalo dekh lanne hai kise nu use karke ya keh diye ki in future li sade layi best hai ya nahi hai bahut tarah de tool te chale jande ne ge ਟੈਕਨੋਲੋਜੀ ਦਾ ਜਿੱਥੇ ਫਾਇਦਾ ਹੈਗਾ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਲਾਉ ਵਿੱਚ ਸਸਤੇ ਦੇ ਚੱਕਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਂ ਫ੍ਰੀ ਦੇ ਚੱਕਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇ ਕੋਈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਟੂਲ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਹੋ ਉਹ ਕਿੰਨਾ ਖਤਰਨਾਕ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈਗਾ ਜੇ ਇਹਦਾ ਦੇਖਿਓ ਜਿਹੜਾ ਇਹਦਾ 네ਗੇਟਿਵ ਇਮਪੈਕਟ ਹੈਗਾ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਜਿਵੇਂ ਪ੍ਰੋਸੇਜੋਗ ਕੰਪਨੀ ਤੋਂ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਫਾਇਰ ਕਰਦੇ ਤਾਂ ਅਗਰ ਆਪ ਸੇਲਸਫੋਰਸ ਕੋ ਦੇਖੋ ਸੇਲਸਫੋਰਸ ਨੇ 99 ਮੈਂ ਸਟਾਰਟ ਕੀਤਾ ਤਾਂ ਸੇਲਸ ਕੇ ਸਾਥ ਅਭੀ ਸੇਲਸ ਹੈ ਹਮਾਰੇ ਪਾਸ ਸਰਵਿਸ ਹੈ ਮਾਰਕETING ਕੇ ਲੇ ਸੋਲੂਸ਼ਨ ਹੈ ਕਾਮਰਸ ਕੇ ਲੇ ਸੋਲੂਸ਼ਨ ਹੈ ਐਨਲਟਿਕਸ ਬਿਲਟ ਇਨ ਹੈ एंड जितने आप प्लेटफॉर्म देखोगे दैट उसके नीचे एक डेटा यूनिफाइंग लेयर है उसे हम डेटा क्लाउड बोलते हैं एंड आर्टिफिशियल इंटेलिजेंस इज बिल्ट ऑन टू ऑल दीज मॉड्यूल्स सो यू डोंट हैव टू बाय ए आई सेपरेटली इट कम्स ऑल बिल्ट इन तो जो हमारे कस्टमर्स हैं वो डिजिटल ट्रांसफॉर्मेशन कहीं से भी स्टार्ट कर सकते हैं सेल्स हो सर्विस हो या मार्केटिंग हो एंड जो बेनिफिट मिलता है वो सिंगल प्लेटफॉर्म का बेनिफिट मिल जाता है क्योंकि नहीं तो आपको डिफरेंट डिफरेंट एरियाज के लिए डिफरेंट डिफरेंट सॉल्यूशंस चाहिए होंगे इंटीग्रेशन कॉस्ट बढ़ जाती है उनकी अपग्रेड कॉस्ट बढ़ जाती है यहाँ पे इट इज वन सिंगल इंटीग्रेटेड प्लेटफॉर्म व्हिच हेल्प्स दी ऑर्गेनाइजेशन टू डिजिटल ट्रांसफॉर्म फ्यूचरली सर यही जिस तरह से बढ़ रहा है आगे इन फ्यूचरली uh, कितना बड़ा स्कोप इस चीज को लेकर के देखा जा सकता है या और दूसरा जो कंपनीज हैं है स्ट्रक्चर्स हैं उनके लिए कितना आसान हो जाएंगी ये सब चीजें कि जितना डेटा बेस आज पहले कलेक्ट करना पड़ता था फिर उसको अगर हम देखें तो देखते थे कि आकर कितना आपका कहाँ से हमें क्या चीज चाहिए जो अभी ऑटोमेटिकली हो रही है सारी चीजें इन फ्यूचरली कितना बड़ा स्कोप है यही तो वी आर वेरी बुलिश ऑन आर्टिफिशियल इंटेलिजेंस विच इज वाई आर बिगेस्ट फोकस एरिया जितनी भी आप देखेंगे प्रोडक्ट्स uh, में वी आर इन कॉपरेटिंग ए आई इन टू ऑल आर प्रोडक्ट्स एज वी स्पीक बी इट अ स्मॉल ऑर्गेनाइज़ेशन अगर छोटी ऑर्गेनाइजेशन को देखें या बड़े बैंक्स को देखें एवरीबडी विल हैव है टास्क एवरी मार्केटर विल नीड हेल्प फ्रॉम अ सेगमेंटेशन पॉइंट ऑफ व्यू एवरी कॉन्सल्टर एजेंट विल ऑल्सो नीड हेल्प फ्रॉम अ रिस्पॉन्स पॉइंट ऑफ व्यू अगर आप किसी भी कंपनी से बात करेंगे तो दे वॉन्ट टू इम्प्रूव देयर बॉटम लाइन डू मोर विद पीपल मेक देम मोर प्रोडक्टिव सो वी थिंक ईच ऑफ द ऑर्गेनाइजेशन इन इंडिया और ग्लोबली नीड्स ए आई सोल्यूशन एंड वी हैव फिलोसफी ऑफ ह्यूमन एंड ए आई टूगेदर ਬਹੁਤਨ ਵਾਤੋਲਾ ਤੇ ਕਿਉਂਕਿ ਜਿਉਂ-ਜਿਉਂ ਸਮਾ ਬਦਲ ਰਿਹਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਚੀਜ਼ਾਂ ਨੇ ਜਿਹੜੇ ਟੂਲਸ ਨੇ ਉਹ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਤਰੋ ਤੇ ਬਦਲ ਦੇਣਗੇ ਤੇ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਸਰਚ ਕਰਦੇ ਹਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਸੁਣਦੇ ਹਾਂ ਜਿਵੇਂ ਸ਼ਾਨ ਜੀ ਨੇ ਦੱਸਿਆ ਤਾਂ ਹਰ ਇੱਕ ਕੰਪਨੀ ਦਾ ਇੱਕ ਆਪਣਾ-ਆਪਣਾ ਜੇ ਕਿਹਾ ਜਾਵੇ ਜੋ ਸੋਲੂਸ਼ਨ ਜਿਵੇਂ ਕੰਪਨੀਆਂ ਦੇ ਰਹੀਆਂ ਨੇਗੀਆਂ ਤੇ ਉਹਦਾ ਫਾਇਦਾ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ AI ਦਾ ਤੇ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਕੰਪਨੀਆਂ ਦਾ ਹੈਗਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਵੀ ਸਮਝਣ ਵਾਲੀ ਲੋੜ ਹੈਗੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਜਦੋਂ ਭਰੋਸਾ ਕਰਨਾ ਤਾਂ ਉਹ ਤੁਸੀਂ ਕੰਪਨੀਆਂ ਦੀ ਕੰਪਨੀਆਂ ਦੀ ਕੁਆਲਿਟੀਜ਼ ਤੇ ਨਾਲ ਹੀ ਬਿਹਰ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ ਕਿਉਂਕਿ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਵੀ ਲਾਪਰਵਾਹੀ ਕਈ ਵਾਰ ਫਿਰ ਵੱਡੇ ਤੌਰ ਤੇ ਫਨ ਪੈ ਸਕਦੀ ਹੈ ਸੀਨੀਅਰ ਵੀਡੀਓ ਨਿਊਜ਼ ਤੋਂ ਬਿਤੇ ਦੇ ਨਾਲ ਉਸ ਵਿੱਚ ਸਿੰਘ ਉਹ ਰਜਾਨਾ ਸਪੋਰਟ ਟੀਵੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ